जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर नाम रेखा शीतल साहू हे। आज के ब्लॉग वीडियो में स्वागत हे आप मन के। अबे तो भागत हे, वीडियो कैमरा चालू करे तो भाग गए। भैया हे, हमर भैया, ये दीदी हे, इधर सास यानी कि अब हमन ये दे मोर तीनों झन लइका। हमन अभी हमर वीडियो में बने रहा। चला दिखाथन हमन का का करथन, कहाँ जाथन। चल भांची, जाबे तो खेत। ये दे जाथन, अस्त्र शस्त्र सब लेके जाथन। चल जाबे, जाबे, चल जाबे तो हमन जावत हन। चला हमन देखाथन हम कहाँ जाथन, का करबो तेला। माटी खने जाथन, का करथन। ओई जगह जाके बताबो ना का करबो। हाँ, दीदी कैसे तीरे तीर भागत हे। बोलबे दीदी। एदे जाथन फूल लगाए बर। कहाँ? मंदिर। नहीं, नहीं, ज्यादा दूर नहीं मंदिर हे। का फूल हे दीदी? गंगा दूबी। गंगा दूबी। अउ दुनिया गंगा दूबी। अउ का का कहिथे एला? कति कति? का कही तेला बताही अपन। कमेंट करके। कमेंट करके बता दे, हम तो नहीं जानन, अपन छत्तीसगढ़ के चुनचुनिया गोंदा फूल। गेंदा नहीं हो? सदा। का कहिथे? मैं खुदे नहीं जाना। गंगा दूबी। गंगा दूबी। अब बिच्छी दे वाला ना, बिच्छी फूल कहिथे का, वो दे वाला। गंगा दूबी के पहुँच गए हमन। हमर मोहल्ला के मंदिर हे, चप्पल निकाल। दो मेरे को तो दो ऊपर में। छोटा सा कुत्ता, ए तो घुस गए वहाँ, वो तो घुस गए। फूल। तो फूल लगाए हैं संगवारी हो मंदिर में, मंदिर हमर मोहल्ला के माता रानी हे। माता रानी हे। भोलेनाथ। दीदी मन चालू कर दे खने ला। एही में लगाबो, एही में। दही में जाही ना त अच्छा दिखी वो चढ़ही त। ए, बहुत कन हो जाही, अतका कन हा। हाँ, अलगा अलगा लगा। आय। ये कुत्ता मन पूरा खान डारे हे, कतका कतका। मैं ना सुबह मंदिर आ रहे हैं, तई में एक बड़े जनी का बैठे रहिस। खान के घुसरे रहिथे, वही में कसा था। एखर जो माई हे, तेनो हई में घुसे रहिस हे। एखर संगवारी हो, कितना गड्ढा गड्ढा रहे। जैसे लगाबो उतने कुआं, पूरा कुआं बना दे हे। वही मन गर्मी मरथे, घुसरे रहिथे। रेती हे ना, ये मेरा तेखरे ले तो आय। ठंडा, ठंडा। दीदी मन। ए रे, अब निकलत हे, निकलत हे, निकलत हे रे। देखा था पूरा पीछे को। पीछे से दे ना। अरे जगह के मंदिर के नजारा कितना अच्छा है। एमे पूरा फूल मन पेड़। चल जा, ईंटा ला देते हैं। ईंटा ला। पानी डाल, 15 मिनट। हाँ। मैं ईंटा लेके आत हूँ ना। का नाम कहे तेखर? चकोरी। एकर चकोरी नाम है? वो समय तो आपको दूसरा नाम बता तो दीजिए। कोको। मैं वो बात अजीब सा बोल दिया। हाँ, डरी सब। कुछ बोल दे तारा। का करत हस, कैसे लगत हे खाना धोता? बहुत अच्छा लगत हे, फूल लगाए हूँ। फूल लगाए। अरे चल, चल, कौन सा चाय? भाग रहे हैं। नहीं, सब कतिल करत होता है, आत रही तो करे हूँ। बहुत सारा, वो तरफ फूल लगे लगे। सब तरफ तो तुम गड्ढा ही बने ना, फूल उलट नहीं करो। चींटी हे बिकट, बिकट चींटी हे संगवारी हो। ईंटा मन म पहिली से रखा हे ना, पानी पड़ गे तेखर ले। बिकट फरे रहिस हे जामुन ह, झर गे अब। वही है ना, अभी तो। तो चलो संगवारी हो, हमन ईंटा डोहारत हन, दीदी मन खनत हे। अउ दीपांशी ह सबसे मेन काम करत हे। फूल लगावत हे। ये हे वो, का बोलथे ओला? चींटी हवय। ला लेन काय हो? चींटी अपन काम कर। कटवा दे फूल ला। देख ला, एती ला, एती ला ना। मटर। मटर रे। ये साइड लगा दे।